संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवय। संगवारी हो, ए वीडियो ह ओखर बर ए, जे ह रामलीला में भगवान ब्रह्मा जी के संबंध में पात्र करना चाहथे, भगवान ब्रह्मा जी के पात्र करना चाहथे रामलीला में, है ना भाई। ये समय रामलीला होथे और बहुत अलग-अलग समय भी रामलीला होथे, लेकिन खास कर ये मौसम में, है ना भाई, दशहरा तो अक्टूबर में होथे, तो ओकर पहली रामलीला होथे, है ना। तो रामलीला में ब्रह्मा जी के जो पात्र होथे संगवारी हो, जेहर ब्रह्मा जी के पात्र करना चाहथे, ओखर बर वीडियो हरे। तो संगवारी हो, चला मैं बताहूँ कि अगर आप मन ब्रह्मा जी के पात्र करना चाहत हा, तो आप मन ला काय काय सोठा, काय काय वार्ता मुख्यतः याद रखना पड़थे, ओकर बारे में वीडियो में चर्चा करबो संगवारी हो। काबर ये जो पात्र है संगवारी हो, राम जन्म के पहली के, जब विश्व में, दुनिया में, पृथ्वी में अत्याचार दानव मन के बढ़ जाथे, राक्षस मन के अत्याचार बढ़ जाथे, तो देवी देवता मन ह सब झन ब्रह्मा जी से जाथे अउ अपन विपत्ति ला, अपन तकलीफ ला, अपन दुख ला सुनाथे ब्रह्मा जी ला। त ओकर बारे में हमन चर्चा करबो संगवारी हो कि ब्रह्मा जी ह काय काय सोठा कहिथे, काय काय वार्ता करथे, ओकर बारे में चर्चा करबो, है ना भाई। त संगवारी हो, मैं आप मन ला पढ़ के सुनाए था, काय काय सोठा याद रखना पड़थे, काय काय वार्ता याद रखना पड़थे ओला। त पहली सोठा इस प्रकार है संगवारी हो, काय है पहली सोठा? धरनी धरही मंदिर, कह बिरंची हरिपद सुमरू, जानत जन की पीर प्रभु, भंजही दारुन बिपति। त संगवारी हो, इस तरह से सोठा याद करना पड़थे, एक बार बोलना पड़थे सोठा ला। त एक बार और सुना देथन संगवारी हो सोठा ला पढ़ के। धरनी धरही मंदिर, कह बिरंची हरिपद सुमरू, जानत जन की पीर प्रभु, भंजही दारुन बिपति। इस तरह से संगवारी हो आप मन ला याद रखना है सोठा ला। ठीक है संगवारी हो, अगर आप मन ब्रह्मा जी के पात्र करना चाहत हा रामलीला में त। ठीक है संगवारी हो, एकर वार्ता आप मन ला सुना देथन संगवारी हो। वार्ता में याद रखना है, हे धरती, हे पृथ्वी, मन में धीरज धारण करके श्री हरि के चरणों का स्मरण करो। प्रभु अपने दासों की पीड़ा को जानते हैं, ये तुम्हारी कठिन विपत्ति का नाश करेंगे। तो संगवारी हो, इस तरह से वार्ता भी आप मन ला याद रखना है। तो चला वार्ता ले घाव के देथा, है ना भाई। हे धरती, हे पृथ्वी, मन में धीरज धारण करके श्री हरि के चरणों का स्मरण करो। प्रभु अपने दासों की पीड़ा को जानते हैं, ये तुम्हारी कठिन विपत्ति का नाश करेंगे। तो संगवारी हो, इस तरह से आप मन ला वार्ता भी याद रखना है, है ना भाई। तो एक ठन अउ वार्ता होथे ब्रह्मा जी के, ओला मैं पढ़ के सुनाए था आप मन ला। वार्ता का है संगवारी हो, हे भूमि, तुमने भगवान का वचन सुना, अब किसी प्रकार का भय मत करो और अपने स्थान को जाओ। और हे देवताओं, तुम भी अपने अपने अंश से ऋक्ष वानरों का शरीर धारण कर भगवान की सेवा के निमित्त भूमि में प्रकट हो जाओ, हम भी अपने लोकों को जाते हैं। तो संगवारी हो, इस तरह से ब्रह्मा जी ह अपन वार्ता खत्म करथे। त हो सकथे संगवारी हो, वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही और नहीं भी लगिस होही, त होही संगवारी हो, आप मन ला वीडियो देखे बर गाड़ा गाड़ा धन्यवाद हे संगवारी हो। त आज के वीडियो में अतकेच संगवारी हो, जय जोहार।